ॿ ॾींहं अॻु सकरन जे वापारीअ जो दागदूअ मां अगवा थियण बाद संदसि कार शिकारपुर ज़िले जे फ़ौजदारी थाणे जी हद मां हथ, जॾहिं त मग़वी अञा ताईं लापता आहे। इन सिलसिले में मग़वी सेठ अनवर अली राजपूत जे भाउरनि अकबर अली राजपूत ऐं फरमान अली राजपूत इलाइक़े जे नेकमर्द अशरफुद्दीन गुद्दारो सां गॾु शिकारपुर प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दाहियो आहे त 2 ॾींहं अॻु असांजो भाउ सेठ अनवर अली राजपूत फुटीअ जे पैसनि जे 10 लख रुपयनि जो चेक भान सईदाबाद कारखाने मां वठण बाद दादूअ जे अलफलाह बैंक मां कैश कराइण बाद जीअं ई वापसि आयो पे त सदाबहार होटल दादूअ वटि खेसि गाॾीअ ऐं पैसनि समेत अगवा कयो वियो आहे। हद जी ॼाण गाॾीअ में लॻल ट्रैक्टर ज़रिए मिली, जंहिं बाद ॿिए ॾींहुं शिकारपुर जी हद फ़ौजदारी थाणे वटां कार हथ आई आहे। हिननि चयो त अहिड़ी शिकायत बाद SSP शिकारपुर खे वटि पहुती, जॾहिं ॿुधायोसीं त हुन एतराफ़ कयो त कार हथ आई आहे जेका असां वटि अमानत आहे, पर ॾोह दादूअ जे हद जो जवाज़ ॼाणाए हिन मदद करण खां इनकार करे छॾियो। हिननि चयो त असां खेसि चयो त जॾहिं कार अव्हां जी हद मां मिली आहे त माण्हू बि अव्हां जी हद में हूंदा, पर हिन खेसि मायूस कयो। हिननि IG सिंध ऐं DIG शिकारपुर खे अपील कई त असांजो भाउ धाड़ेलनि जे चंबे मां आज़ादु कराए ॾिनो वञे। हिननि हिकु सवाल जे जवाब में चयो त खाइनि कंहिं बि क़िस्म जे भुंग या ॿिए कंहिं क़िस्म जो को बि राब्तो न कयो वियो आहे।